सोब मन के यीशु सहाय। मैं धर्मा काका रौरे मन के सदरी सभा स्कूल प्रोग्राम में स्वागत करूँ। आओ हमरे प्रार्थना करो। पवित्र प्रभु, धन्यवाद देवीला इस सुंदर मौका लगी। एखन हमरे सबद स्कूल पाठ पढ़े जाती, हमरे के मदद कर ताकि इस पाठ के पढ़ के तोर निकट आवे पारो का और तोर निकट रह के तोर गुणगान गाते हुए जिंदगी बिताए पारो का। यीशु नाम से मांगिला, सुन स्वर में ग्रहण कर, आमीन। आज कर पाठ के 12वां पाठ विषय वस्तु लेवल जाहे, जोसेफ मिस्र देश कर राजकुमार। बीते सप्ताह हमरे देखली कि जोसेफ मिस्र देश कर काल के राजकुमार बनलक। जोसेफ मिस्र में फिरौन के राजा, फिरौन राज के अपन ओकर सपना के बतलक, ओकर अर्थ के बतलक, ओके समझलक और बतलक कि 7 बरस खूब बारिश हुई, खूब खेत में पैदा हुई और 7 बरस अकाल हुई। राजा के सलाह देलक कि हे फिरौन, तो ऐसा आदमी के नियुक्त कर जे कि 7 बरस कर जितना भी अनाज है से जमा करे पारी और जे 7 बरस अकाल पड़ी से बेरा में अपन प्रजा मन के खिया पिया के जीवित रखे पारी। ये लिखे सलाह देलक और राज फिरौन कहलक कि हे जोसेफ, तोर नियर बुद्धिमान और क्यों आदमी नखे, से ले तोखे हमरे मंत्री बनाएला। राजा के और ओकर कर्मी मन के, सहकारी मन के अच्छा लगलक और जोसेफ के मिस्र देश कर राजकुमार बनाल गेलक या प्रधानमंत्री बनाल गेलक। एखन हमरा देखब कि जोसेफ मिस्र देश कर नवा नेता है के नवयुवक नेता है के 30 बरस करीब करीब उम्र है और ये उम्र में एखन वो मिस्र देश कर मंत्री बन है। बहुत जल्दी ओकर भाई मन जे कि ओके बीच रहे, वो मन ओकर ठिना बाएं और ओके दंडवत करवाएं और उनके पता नहीं रही कि ये हमरे के भाई जोसेफ के जेके हमरे बेच रही, जेकर संगे हमरे पूरा बुरा व्यवहार कर रही। जोसेफ अपन भाई मन के विवश करी कि का लिखे बेंजामिन के मिस्र देश लानल जाई और ओकर भाई मन जब बेंजामिन के ओकर बात होएला तो जोसेफ कर भाई मन कर घमंड एखन चूर हो जाएला और एखन मन बदल जाए। अंततः जोसेफ अपन भाई मन के बताला कि तोहरे जेके कहा था कि मुर गेलक, सिराय गेलक, दुनिया में नखे, लेकिन मोए वही जोसेफ को जेके तोहरे मिस्री व्यापारी मन कर हाथ में बेच रहा, वही जोसेफ मोए ही को। जेकर से जोसेफ कर भाई मन डराए ना कि एखन बदला लेवे के, लेकिन जोसेफ कहला, ना घबरावा, ना हड़बड़ावा। इस महाकाल के समय में पलादारी करे के लिए ईश्वर हमरे के इस स्थिति से गुजरे के दे मौका देलक और एठिन मौके पहुँचालक कि इस अकाल कर समय में हमरे कर पालन पोषण होए के पारी। हमरे एतवार कर पाठ में जाओ। कहला, जोसेफ कर सफलता। फिरौन समस्या कर जिम्मेदारी जोसेफ के काले देवे के लिए कहलक। हमरे उत्पत्ति कर किताब 41 कर 37 के अगर हमरे पढ़ा बोले काले के हमरे दिखिला कि जोसेफ फिरौन के एक सलाह देलक और बढ़िया सलाह देलक। ओके कहलक कि फिरौन के बहुत अच्छा सलाह देलक और उस सलाह में कहलक कि तो 7 बरस कर बरखा पानी हुई और बढ़िया खेती बाती हुई, से के जमा कर और अकाल कर समय में तोरा प्रजा मन के पालन पोषण करे के लगिन उगो काम दी। और ई सलाह गो जोसेफ कर सलाह फिरौन के अच्छा लगलक और जोसेफ के फिरौन मिस्र देश कर नवा प्रधानमंत्री बनाए। और हमें दिखेला कि फिरौन देखला कि परमेश्वर कर आत्मा जोसेफ कर संगे है और जोसेफ एक कामकाजू आदमी ही के कोढ़िया आदमी ना लगे और बहुत बुद्धिमान है और उकर जगह अच्छा समझ कर सकती है। निश्चित रूप से परमेश्वर जोसेफ के अपन बुद्धि देवेला। उत्पत्ति के किताब में हमरे के देखे पारब। सेहल फिरौन जोसेफ के मिस्र कर प्रधानमंत्री बनाला और इतिहास में अगर रिकॉर्ड हमरे देखब बोले एक यही एक आदमी है जो कि मिस्र देश में, एक परदेसी मिस्र देश में रह के हुआ कर प्रधानमंत्री बनेला। 7 साल बहुत समस्या है। इतना में अनाज के गिने के बहुत मुश्किल है, इतना भनक अनाज हुएला। लेकिन बहुत जल्दी देखिले कि बहुत जल्दी मुश्किल होएला कि अनाज कर कामी हो जाएला। ये चिन्ह हमें के दिखाला कि ईश्वर मिस्र में एक चमत्कार काम करे वाला है कि मिस्र में बहुत आशीर्वाद देवे वाला व्यक्ति के तौर पे यूसुफ के दो के है सो अपना लक। मिस्र देश में जोसेफ एक आशीर्षित व्यक्ति होलक। कालिक हमें देखिला कि प्रधानमंत्री बनल बाद में फिरौन। जोसेफ कर विवाह करवायल और जोसेफ से दो बेटा हुआ ना, जेकर नाम की मनस्से और एप्रेम रखल जाएला। ये लेखा हमें देखिला कि जोसेफ व्यक्तिगत तौर से मिस्र देश में है सो एक सफलवंत व्यक्ति और परमेश्वर कर आशीषित आदमी होएला। अब अगला पार्ट में जा। मंगर कर पार्ट में कहेला, जोसेफ और बेंजामिन। बेंजामिन में के मिस्र लाने के लिए याकूब कर बेटा मन बहुत मुश्किल में फंस गए। काले कि एखन एक बेर तो मिस्र से अनाज लेके कनान देश घुर जा है और एखन उमन कर अनाज सिराया जा है और जोसेफ कही है कि अगर अगले बार आबा तो तोहरे कर भाई जे बेंजामिन है, उके भी लेके आबा, अन्यथा तोहरे हमार ठिन ना आबा। से ले आए याकूब कर बेटा मन एखन बहुत विवश है, का करब का नहीं। ओकरे में याकूब कर बेटा यहूदा कहला, बाप जी, बेंजामिन के जाय दे और मोए के जिसन तोर जगह से लेगत हूँ, वैसने मैं रख भला चंगा स्वस्थ लेके आमू। और ये प्रतिज्ञा है सो जोसेफ, ये प्रतिज्ञा है सो यहूदा याकूब ठिन करेला और अंत में याकूब बेंजामिन के अपन बेटा मन संगे मिस्र जाए ले इजाजत देवेला। जबकि बेंजामिन एखन याकूब कर सबसे प्रिय पत्नी रहेल कर एकलौता बेटा बाई छे। काले कि जोसेफ के तो वो मन बता दे हैं अपन बाप ठिन कि वो मर मुट गेलक और एखन एक बेंजामिन बचल है। बेंजामिन के ऊपरे जानकर खतरा समझ के याकूब अपन ठिन रखत रहे, ताकि याकूब ओकर संगे रह पारो का। यह हमरे देखिला कि यहूदा याकूब से प्रतिज्ञा करलक कि मैं भला चंगा वापस लेके आबू। उत्पत्ति कर किताब 45 कर 39 में हमरे पढ़त तो हुआ हमरे के पाओ, यूसुफ बेंजामिन कर नाम मोर पुत्र रखलक। ये हमें यूसुफ कर अपन भाई बेंजामिन कर प्रति प्रेम के दिखाएला कि जोसेफ भी अपन भाई बेंजामिन के दिल से प्यार करत रहे। से लेकिन कहला कि मोर पुत्र, मोर कह के है सो के बुलाएला। काल के खन बेंजामिन के है सो मिस्र देश लानो गेलक। ये आशीर्वाद हमरे के ईश्वर कर दया और प्रेम के दिखाला कि बेंजामिन के प्रति जोसेफ दिखाला कोई लेके परमेश्वर हमरे के प्रति भी दया और प्रेम दिखाला। ये दया अनुग्रह हमरे के याद करे के लिए में मदद करेला कि जैसन कि उकर भाई मन जोसेफ के गढ़ा में या अंधरा कुआं में लगा रहे हैं, जोसेफ उ भाई मन थिन अपन जान कर लगिन गिड़गिड़ा के। अब हमरे अगला सोमवार कर पाठ में जाब। ये हमरे देखब कि जोसेफ अपन भाई मन संगे आमने सामने। ये कहानी हमरे के कैसे दिखाएला कि सब कुछ कर नियंत्रण परमेश्वर कर हाथ में आहे। देश में अन्न कर सकत अकाल है, सकत जरूरत है और इस समय देश में अकाल है। अनाज कर कमी चलते याकूब कर बेटा मन मिस्र देश अनाज किने के लिए जाए ना। लेकिन कि हमें देखिला कि मिस्र देश में याकूब के बेटा मन पहुंचाए ना। अब ये स्वप्न जोसेफ देख कि छोट बेरा देख रहे, वो सपना जोसेफ कर का लिखे पूरा हवेला। जो स्वप्न देख रहे कि छोट बेरा हमरे जब धान कटत रही, से बेरा 12 भाई हमरे धान कटत रही और एकाएक मोर आटरी खड़े हो के लग और जितना भी 12 भाई बनकर आटरी रहे, से मोर आटरी के झुक के दंडवत करलक। दूसरा सपन देख रहे कि चांद और तारा और 11 सूरज, चांद और 11 तारेगन मुके झुक के दंडवत करत हैं। ये सपना का लिखे है सो जोसेफ के जिंदगी में खन मिस्र देश में पूरा होएला। जोसेफ कर भाई मन मिस्र देश एखन अन्न लेगे के लगी ना है। एखन मिस्र देश में जोसेफ मुखिया ही के, वहाँ कर प्रधान ही के और इकर अनुसार एखन मिस्र देश में जे कहेला से है सो मानल जाएला। जोसेफ थिन एखन बहुत शक्ति है। ओकर भाई मन। जमीन में झुक के, मुंह कर बल से झुक के उके दंडवत कराना, जेके हमरे दिखेला कि जोसेफ कर बचपन कर सपना पूरा होलक। ऐसा हमरे देखे पर अब कि बहुत पहले ओकर भाई मन जोसेफ के मारे के लिए योजना बना रहे हैं और वो योजना कर में ओकर भाई मन ऊपरे पड़े जाथे। वहे समस्या जे कौन भाई के दे रहे है, समस्या खान उमन कर भाई कर ऊपरे पड़े जाथे, जे कि यूसुफ के भुगते पड़लक। भाई मन एखन 3 दिन ले जेल में लगाल गेल, जे जेल में कि जोसेफ भी रहे। और इस लेखे हमरे देखे के पड़ीला कि जे समस्या से जोसेफ के गुजरे के पड़लक, एखन ओकर भाई मन के भी वहे समस्या से होई के जाए के पड़त है। ऐसा ओकर भाई मन के एखन ओकर भाई मन के। अब अगला पाठ बुधवार में जाओ। वहां कहला कि चांदी का कटोरा। चांदी का कटोरा हमरे उत्पत्ति कर किताब 44 अध्याय में के देखे पारो। जोसेफ ओकर प्रबंधक मन रहे से मन के कहेला कि मोर भाई जे भी कनान देश से आ है, मन कर बोरा में है सो अनाज के लगा देवा, लेकिन एगो नवा लड़का जे आ है बेंजामिन, ओकर बोरा में मोर चांदी कर कटोरा के भी लगा देवा। ये बेरा जोसेफ अपन भाई मन के कर बोरा में अनाज के लगवालक और बेंजामिन कर बोरा में है सो अपन चांदी कर कटोरा है सो लगाला। ई कटोरा कर विषय में कहल जाला, ई कटोरा खास है मिस्र देश में। कहला कि मिस्री मन मन मने कहे कि ये चांदी कर कटोरा अपन मालिक के आदमी के मनक रहस्य के जाने के में मदद करेला। ये कटोरा बहुत शक्तिशाली है, ऐसा मन कर मानना है। जोसेफ कभी भी ये नहीं कहेला, नहीं बताला कि ये शक्ति इस कटोरा में है कही, लेकिन वो मन ऐसा विनम्र आहे कि वो मनक रहस्य के जोसेफ जैन जाए। काले को जोसेफ उनका भाई के तो काल नहीं जाने, जोसेफ उमन का रहस्य के जैन जाहे, उमन के मालूम हो गला। और कहला कि जोसेफ अपन भाई मन के समझे के लिए कटोरा कर व्यवहार करेला। ईश्वर उमनक दिल के देखेला। उमनक बीतल जे जोसेफ के विरुद्ध में पाप कर रहा है, उमन के एहसास देवाला कि हमरे सचमुच में दोषी है, अपन भाई का दोषी है, जे कि हमरे मिस्री मन कर हाथ में या व्यापारी मन कर हाथ में बेच रही। ओकर दोषीदार तो जरूर हमरा ही, शायद यही चलते हमरे कर ऊपर समस्या आवत है से। लेकिन यहूदा कहेला, परमेश्वर हमरे के पाप कही सिक्रियता भी प्रतिफल देवाते। कहले उत्पत्ति किताब 44 कर 16 अगर हमरे पढ़ा बोले। कहेला कटोरा एक परीक्षा रहे या परीक्षा है कि जोसेफ देखलक, देखे चाहत रहे कि बेंजामिन चांदी कर कटोरा चुराल कर आरोपी हुई तो उकर भाई मन का उपाय करना, इके जाने के चाहत रहे। भाई मन बहुत दुखित हैं, दिल से दुखित हैं, काले की एखन बेंजामिन चांदी कर कटोरा कर चोरी कर आरोपी हो जाए और उकर सजा के एखन मिस्र देश में दास बने के पड़ी, जेल में रहे के पड़ी। और से लगिन तब एखन यहूदा जे अपन बाप के प्रतिज्ञा कर रहे कि बाप मैं फल भला संगे के घुराए के लनमु, उकर रिएक्शन के देखे के पागेला। वो जोसेफ के सामने कहेला कि हे स्वामी, ई बेंजामिन के कनान देश वापस जाए थे, बदले में मुके गिरवी में रख ले, उकर सजा मुके दे, उके जे सजा भी भुगते पड़ी जेल में वो सजा मुके दे, लेकिन मोर भाई बेंजामिन के जाए दे। काले कि मोर बाप बुजुर्ग हो चुकी और अगर मोर भाई बेंजामिन वापस ओकर ठिन नहीं जाई बोले मोर बाप वहीं के मर जाई। हे प्रभु, ऐसा ना हो पारो का से लगिन तब मोर भाई की छोड़ दे। ये कहानी हमरे की याद दिवाला कि इसहाक कर बलिदान करे के लगिन मुरिया पहाड़ में काल के परमेश्वर इसहाक कर बलिदान कर बदले में मेमना कर उपाय कर रहे कि झाड़ी में फसल मेमना के कहला के देख, इसहाक के बलिदान ना कर, जो झाड़ी में फसल है वो मेमना के तो तब लान और वो बलिदान कर। ये हमरे के देखे बदली, यहूदा बेंजामिन का बदली में। मिस्र में दास होवे के लिए चुनेला। यही लेखे तब ईश्वर भी हमरे पापी रही, हमरे के बचा के लगिन ईश्वर इस जगत मालक प्रभु यीशु मसीह मनुष्य रूप में और हमरे तोहरे कर पाप के छुड़ा के लगिन बलिदान होला। यह तो दिखाला कि ईश्वर हमरे कर बदले में क्रूस में बलिदान होलक। रोमी कर किताब 5:8 में पढ़े पारा। ये कहानी में कि बताते बताते अंततः जोसेफ विवश हो जाएला और अपन भाई मन के का लिखे मुझ जोसेफ को से बात आला से हमरे अगला पार्ट में देखे पारा। अगला पार्ट हमरे दिखेला कि बृहस्पतिवार में कहला मोय तोर भाई जोसेफ हेको। ये कहानी प्रेम, विश्वास, आशा का कौन सा पाठ हमरे के दिखाया लेखन हमरे देखा की कहानी में यहूदा जोसेफ के बुराई कर बारे में बतालक और कहला कि बेंजामिन कर बिना मोर बाप जीवित नहीं रह पारी, मर जाई से, लेकिन बदले में मोके मिस्र देश में रख ले और तुम्हें मोके मिस्र में दासे बनाए के रख ले, लेकिन मोर भाई के वापस जाए दे। मोर बाप कर जीवे और मरे कर सवाल है। अंततः जोसेफ विवश हो जाएला, वो मन से उल्टा होएला, उल्टा होई के है सो वो मन कर परिस्थिति के देख के बहुत दुखी होएला, कांदेला, फिर भीतरे जाके पुछाला, फिर वो मन ठिन आवेला, फिर वो मन संगे बात विचार करेला। अंत में जोसेफ के रहाल निकलक और वो जगह उपस्थित जितना भी मिस्री कर्मचारी मन रहे से मन के कहला कि मन सो किनारे हो जाओ, जे कनानी मन है यही मन इठिन रहते हैं। और वो मन के अंत में कहेला मोय तोहरे कर भाई जोसेफ ही जेके तोहरे की मिस्री व्यापारी कर हाथ में बेच रहा, वही जोसेफ मोही के। और ये बात के जब वो मन सुन लें और जब देख लें ती मन सोचे लगे का हमरे सपना तो नहीं देखा थे। ये मन के विश्वास नहीं हुआ था कि अरे वही जोसेफ तो ना लगे से, लेकिन जोसेफ फिर से कहला कि मोय वही जोसेफ ही हूँ जेके तोहरे मन मिस्री व्यापारी मन कर हाथ में बेच रहा। ओकर भाई मन के विश्वास नहीं होला। जोसेफ कहला परमेश्वर मोके मिस्र देश में लाइन है उस परिस्थिति से पार होई के लाल लक ई लगिन कि इस अकाल कर समय में तोहरे कर पालन पोषण होए पारो, तोहरे जे काम कर रहा से कर लगिन ना पछतावा, ईश्वर कर यही इच्छा रहे। और ये बात से हमें जाने के पड़ेला कि जोसेफ अपन भाई मन के क्षमा कर देला। एखन जोसेफ कर भाई मन देखे के पारल है कि जोसेफ कर मन में अपन भाई मन कर प्रति कोई बुराई न खे। उमन देखे के पारल है कि जोसेफ कर विश्वास और आशा कितना मजबूत है। भाई मन ये भी जोसेफ संग जे कर रहे बुरा व्यवहार उखो जोसेफ बतालक ताकि जोसेफ याकूब कर परिवार कर पालन पोषण करे पारी इस महामारी अकाल के समय में। उत्पत्ति कर किताब 45 कर 17 अगर हम पढ़ बोली के जाने पर जोसेफ कहेला कि बाप ठिन जावा और उके मिस्र देश बुलावा, और जोसेफ अपन भाई मन संगे मिस्र देश से गाड़ी भेजेला। वो गाड़ी ये प्रूव रहेला कि सचमुच में तोर बेटा जेके मुर जाए रहे कही रही वो बेटा मिस्र देश में प्रधानमंत्री बन के बैठल है और ओकरे ठिन से हमरे अनाज लेके आविला। ये प्रूव के रूप में मिस्र देश से जोसेफ गाड़ी भेजलक। और जब वो मन घूर के आल कनान देश याकूब ठिन और ओके ओकर कहानी बताल, जोसेफ के विश्वास नहीं होलक और जब वो गाड़ी के देखलक तो अंत में विश्वास करलक हाँ जरूर मोर बेटा जीवित है। इस समाचार सुन के याकूब के बहुत खुश होलक और जोसेफ अपन भाई मन के पहले बता रहे हैं कि तोहरे आबा और मिस्र देश में गोसेन एक जगह है जो मिस्र देश में सबसे अच्छा जमीन है, पैदावार जमीन है, वही जमीन में तोहरे के मैं रह के में दे लेकिन देबू। वो जगह बढ़िया चरागाह है। तोहरे कनान देश कर मोह माया ना देखबा और हर एक चीज वस्तु के, गाय छुआ जितना भी है, सब के लेके तोहरे मिस्र देश में आबा। और 5 बरस अकाल बचल है, इस बीच में पालन पोषण तोहरे कर मोय कर मुँह, ई लेके कहलक। और है सब अपन अंततः हमें देखेला कि याकूब अपन हर एक छुआ पुता सबके समेट के मिस्र देश में वहीं जाएला और मिस्र देश में जोसेफ उमन कर पालन पोषण करेला। ये लिखे हमरे देखले कि कनान देश से निकलल आदमी मिस्र देश में राजकुमार बनलक और वहाँ पहुँच के अपन याकूब के परिवार के है सो पालन पोषण करलक। ईश्वर इस वचन में हमरे आशीष दे। ई जगह हमरे है सो अंत करीला। अब हमरे छोटकन प्रार्थना करीला। पवित्र प्रभु, धन्यवाद देवेला, इस पाठ के पढ़ाई में हमरे के मदद कर ले। होवे दे कि हमरे ऐसने विश्वास से बनल रहब। जोसेफ के हर समय तोर निकट रहे, हमरे के भी तोर निकट रहे की मदद कर। जोसेफ के भाई मन पश्चाताप कर तोर ठिन घुरले, हमरे के भी पश्चाताप करे में मदद कर कि हमरे पश्चाताप करके तोर ठिन घुरे पारब। जितना भी मोर श्रोता गणवा है, सबके मुँह तोर हाथ में सौंपीला। सबके तो बहुतायत से आशीष दे दे। इस नाम से विनती मांगिला, सुन स्वर में ग्रहण कर, आमीन। धन्यवाद।